ददा। हाँ बेटी। इही बने पहिरे ओढ़े, इही तोर दमांद होही। मैं हा तो बहुत देर के कहात हों। अइसे कर बेटी, जा लोटा म पानी ला अउ पाँव पल्लगी कर ले। हम तो चुकुल में गेन रे, हमर पत्ता साफ हे। हाँ। ते रे, निकल बेटा बाहिर, मैं तोला बताता हूँ। ए, ए, चलो डान बैठ। अइसे, ठीक। ते भीतरी में, हमें बाहिर में। चल बैठ कहि देंव ना। ठीक रे, ठीक। ठीक, ठीक कहात हस। दमांद बाबू। हाँ। ये कोन हे? बात अइसन हे ससुर जी, मैं रेलवे स्टेशन में आएंव, कुली खोजेंव, ये बइठे रहिस हे, इही ल धर के लाए हों। मने सामान धरे हे? कुली हे। हाँ, मैं कुली हों। सामान उठा लो। तोला रे, निकल ते रे, निकल। थोड़ा मनचलहा टाइप से हे, अइसे लगथे। अरे दिमाग करेंट हे, का करबे, कोई नहीं रिहिस त धर के ले आएंव। ला बेटी, पानी लाओ। बात करथे।